यही तर ये बेरा चूल्हा रही। हाँ ना तो सब कोई टोला में के सुना तक जाता याद रहा ना टेम्पू सब कोई बुक करता हमारा कहता ना कि ना जाए दे बहुत बहुत ज्यादा तेज ना कबो बोल बम लिया जलन ना कबो गुप्ता धाम लिया जलन ना कहूं लिया जलन आई गोदरो ना के कहता नहीं न तो झुना तो जो ई कौन माने मतलब भोरे कहले मनौरे खाली पूछब का चाहत हो छोड़ तनी से खाना ना बने जिंदगी भर खियावा बनावा खाई होगे में तो आदमी रह जाता ना कोनो तीर दम करता ना कुछ सो इबरत कदम के जैसे हमरा के ना जाए दे बना तो सोच ल कि वो सही तरह के खाए बना के हम ना खे रहे तो अतना ना से बरता अतना ना से बरता ये आदमी पर कि का कह के इनकरा तो खुशी खुशी कहे के चाहे कि जाए दे टोला में के कुल आदमी जाता तो तेहू चल जो का दिक्कत बा कोनो मरद आदमी जाता मरद जेकर जेकर जाता तो तुहू चला भाई तारा के रोकल थोड़ी बा ई कोनो जरूरी नहीं खे ध्यान हो ई ना तो और दुपहरिया में आवेला ई कौन जरूरी बा ना और अरे का अरे पटनिया दोता तारा आगे के भविष्य के बारे में पता नहीं खे ना तारा तो बागिया रौरा संगे बानी नु त हमर भविष्य चौपटे बाई हमरा पता बा बुझा गइले आ खका कानी के बनत 10 बजे कब चूल्ही में जोराई खाए हम खाली खाई बना खाती आइल बनी तो मैंने का कहती है बड़ी ना बोरे पूछ लेल बनी ये खाली और पूछम दू हाली पूछब बस का तू मैंने हमरा दीदी का तू मैंने पिटपिटल बड़ा हमरा का बात बताइबे पहले का कहलाई भोरवा आदरा ना जाए के आदरा सब तो मैंने आदरा के पानी कैसे होला गंगा ब्लू की लाल की हरियर की पीयर सब त पनिया पनिया लेखा होला हां द तीर्थ धाम हो गेल तो तीर्थ धाम सास के झोटा में मोर आ मंदिर में जाके घंटी डोलावो आ तीर आदरा आ रानी सागर कौन सागर घूमाओ गंगा सागर उसे तृप्ति मिल जाई भगवान खुश हो जाए जिंदगी में कब मौलिया बाग से आगे ले गुल बड़ा केरा के हमारा के कि जनब हमरो जिंदगी भर खाए ने के चूल्हा चौकी करे ने के हमरो सबक श्रद्धा पूरे के चाहिए देखो सब पूरा मतलब समय बाल ही भेलो बाल ना बच्चा नींद पड़े अच्छा बाल बच्चा को भय चलो भाई बाल बच्चा भइल बा कहीं जाके ती हो हम कहत हैं तोरा से ठीक बारे अभी छूटा खजुला बनी तो अभी जइबे मत कर बाले बच्चा जब बाल बच्चा त हित हित लगे के लेके कहां जेबे ई कौन डुकी ड्रामा हो हां जान गुला के भविष्य आगे बारे हम ये बात होई है का है का टोला में हेल में मेहरा लंगटी में से तू लंगटी बन दड़ू बन तो बन तारा के समझावला त बना के अपने से हुर्रे के काम बा के त पुष्पा ना बना के खइले बिना मोर जी हम अपने सब चूल्ही में आके ना जोड़ सकी ना त हमरो जी देबा तो हो जाई हम आदरा ना जाई तो जइबे करब तो आदरा ना है के जाके हम जाई समझ जा जइबे करब रोक के दिखा दो रोक के दोनों ठेहुनवा धके कबार दम तो बहे से आदरा नहाए आ रोहिणी नहाए चल देबे आ देखो त तू आज तू कोसे जाता है रुक अरे ये कहीं के मन बड़ू भइल बा तू हाँ बुचिया खुश रह कह समाचार ना हो ठीक बा तू अपने कह आ बबुआ कहन बा हो नतिया नतिनिया ठीक बिया ना हाँ तो कहनी है ना रे बुचिया कि गौवा से टेम्पू खुलता ना रे हई का कहलन हई का तनौआ ना हरे उनकर भोला के टेम्पू खुलतिया हाँ तो जानता ई सबन टोला में के मोय में जाता ऐसन तो कहनी कि पाहुन के तू लिया के आ जइतू आ वो चलल जाई सब टोला में के मोय में जानता सीट मोय बुक कर लेसन हमारा के ना कलेसन खेलवड़िया जान जा तब जब जला इना के सब बतिया के गादरा नहाई जाएगा तब पता कोई नहीं है तो कहनी काहे तो हमरो के लिया चला जाए बाबू तब कहत कि अच्छा देखा तन जा वही में आ सीट देत नहीं की संजल ली तो का कहता अइबू तोहरो खातिर बतिया दी अच्छा के ह जा बेटा खोल दे केवड़िया खुले बा आओ हो कनिया कवाड़िया खुला बाजी बुचे ठीक रखो तइन दे आओ ते भौजी तोर नहीं बैठो हो कनिया गोर लगते जी चाची जी खुश रह कह समाचार ठीक बाड़ू ठीक है बेटे अपने बताई हमनियो के ठीक है बा हो बुचिया ले तो बतियावत रहनी है धीरज घरे उठू देबे के रहे जी 10 किलो बुढ़िया लेके गई रही अच्छा खरे हां बिया गइल
10 छोटा किलो बेटा। खरी लेके गई रही तो हाँ उहे देनी है नैहरवा से फोन कैली है हाँ गइल बड़ी उथुनु का ट्रेन से गइल बे जम कर गुजरात वाली बहिनी है ऊ आ बड़की मामी जी गइल बनी जा पूरी नहाए हम्म कनी चाची जी रउआ घरे आइल हनी एगो काम से क्या कह कनिया तोहर काम कौन हम रोकले बानी मना कइले कौन ना कहनी कि रउआ एक ठन चली नु सब केहू जाता टेम्पू से आधा नहाए ना चले के असो आ ये कनिया तू तो देखी हमार मुंहवा के हर एक बतिया साल छीन जानी लेलू। जा सुना जम जी तो कैसन लागी जी ठीक लागी तू तो हमार मुंहवा के बतिया छीन हम इहे बतिया बन लइकिया ला बतियावत रहनी है का आ कि ये बुचिया चल आदा ना है पाहुन के लिए के आओ तो कहते कि ठीक बारे में आई आ देखो तो भोलवा के टेम्पू जाता आ घटिया एको हाली हमरा के ना कॉलेज हम खेलवाड़ी रउआ के हां कि ये चाची तनी तू चलबू कि ना चलबू पूछबो ना कॉलेज ना मोय सीट बुक कर देले बाई हां बेटा तू चलिए तारो के लिए चलम नाती माई छोड़ के चल गइली का नानी गवे का रे बबुआ हां दोनों के छोड़ के चल गुलिया हमारे पर का करब हाँ तो भईबा के लगल में बेचारे के गोड़ टूटल बा त का करस इतना किचा किची लेके कहाँ जाए हां हो कनिया का करू लेकिन ओही तरह हम एही में अपन देखत हई अपन नाती पुतन के जा रउआ त सास बनी त देख ले तनी आजकल के सास करत तरी सन एगो हाँ, कहे तारा के की ना त चाची जी करता। हमर सास सुनत नइखी बेचारी मगर हमर सास गांव माता हड़ी जान जाई देखते बाड़ू हे आदमी करते न भौए हम कबो देखी नाती पुता कहे के ना हमर सास अपन बेटी जैसा हमरा के मान जान करेली ये चाची जी कहे के ना उनका के सातो जन्म में बेचारी के हमारे सास बन के आवस ये हम सोचे नहीं ना हो कोइल के बतिया ना कोई कहेला ना कोई कोई तो कोई हमो कही, करेनी ना हमो करेनी हटे बाबुआ तब का? हमो करेनी अपन सास के अपन माई ऐसन करेनी हम कहीं से उगा अइबो करेनी त एक एक सुतलो रहनी त झन देखि बजेला कि सास आवत उठ के लोटा में पानी देबेनी अम्मा जी गोड़ दही धो दही तबे तो वो हमरा के करतड़ी तब का? अभी देखी उहे के फोन कइनी हां कि चल जो जिगरा के दादी घरे कही है कि ए चाची चल आ हमू चल तनी दरवा जे नहा तू के जीबे? जब सास होइले नहीं कि त का करे हां उतर है नहीं त हमरा के लिया जाके ट्रेनियो से नहा के बक्सर गंगा जी में कोई आ बड़का जाना भईवा ये करता जाता पीछे पीछे जाय दी खेले दी आ देखी चाची जी चले की कितना भाड़ा मांगत हन जी का जाने बॉक्सर के कहत हसन कि मैं दोनों ओर के 200 रुपए दे दी है कहत हन जा हां तो कनी गारे 200 रुपए का हमरा के 220 ले लेसन हमारे लेकिन हमरो के लिया जासन वही टेम्पू पर हमू कहनी हां ई जब हमरा के ना तो करू हम कहनी हां कि लिया के हमरो के चलन जा जी हमू जेम त दुगो खतियाई रही हाँ। कर धीरज के माई तो कहलन कि ना जी दुगो ना जेम जी बुढ़िया होइले नहीं कि त कहां गइल बे कहलन नि गइल बड़ी पूरी नहाए चले के गंगा जी में नहा धो के कहनी कि हो जाई हन कन्ने हुआ जन की आइल बड़ी का जाने पूछला ठीक करबो पूछला पन पता चली जाई न रउआ पूछ के आइम हम ओनिया ना जानी जाई जाई अब होय देख तो नाती पुता लेके हम कहां देखी एक दिन गई रही उनका घरे दूध लावे ना तो कहले रही कि ए दीदी जी जाइम जाना तो हमरा से कहम जा हम चलम तो कहनी ठीक बा कहम जी भाई हमनी के पैसा वैसा देबे के बा ना, साथ तब में चले के बा मुंह चाहिए रहम जी तो ठीक के लागी हां तब का तो उहे कहनी कि जाई रउआ पूछ ले मैं तनी हम जा तनी अपना घरवा खाना वाना बना दी तनी जाई कहनु तो आइम हमरा घरे छोड़ दे कि आ ठेकुआ को बना दे रउआ मत बनाई ठीक बा ना एक यही पता यही जानी पता नहीं मैं खुश रहे नहीं कि अपन अपना तू हमरा करेलू अपन सासो ले बेसी मानेलू जान देखी जा। अब रउआ सब हमनी के सास से बनी जा आप आपन सास चाहे अनकर सास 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 से होली पतो पतोहे होली छोड़ दो हाँ, बेटा आवे है एक कनिया बात तो हम जाता नहीं हो तब उनका ले जाई चली पूछी चली चल चल के पूछ लेबे के जेहन त ठीक है बा ना जेहन तब ठीक है आ देखी चाची जी सुनी कह। गाड़ियों भाड़ा के सब क्लियर बात कर ले हां कोई कि- दिन के हाथ ना पैसा हाँ लागत 200 रुपया के लिए उठू लागत अटे हाँ। सीट बुक हो गई बा 220 रुपया दिया था हां तब का ठीक बा आ देखी चाची जी एक सड़िया नहाए के ले लेम जी एक पेन्हे के ले लेम जी, हां वो चेंज जगह। कर लिए ओइ जे हाँ। हां तब का चलो। घूमियन फिरियन ना जी तनी घूम उम के नहा के आदरा आ जाइम जी चल सने बो चल टिकर ए टिकर बो के अजी तो ना जाए दे हमू जाओ ना बिरदंग डलले बनी के जाइए के मन ऐसे के कतन सीट ना दे कनिया। रुपया के करा कता देम तो सीट ना ए मिले टिकर बो का जी अरे देखते ए उ लोग के माई के आराम में होई ना जी दिन रात अरे एकर माई छोड़ के चल गेले ना अपना नहीं हर तो छिनार भी तो जाई ना ठीक करतै सन इहे कुल पतो ही है निमन जौन रहते सन ओनी त कनिया को समाचार ठीक बाड़ू हां काहे मुंह हाँ जी, लटकइले ठीक बाड़ू बानी ठीक बानी हम काहे मुंह लटकइले बाड़ू मुंह लटकइले बानी के कहत ना आदरा ना है तोरा के ना जाए दे ठीक है नु जा तनी कह देबे सब कोई टोला में ना के ओकरा के सीट न त दियो जे रुपया देम त के ना हमरा का सीट हां तब ये कनिया ओही खातिर त हम आइनी है रउए ई बताई कि अभी झमेला नहीं के बाल बच्चा के त आदमी कहूं चल जाई कहूं घूम के आ जाई हां हो हैं? कनिया ई त सही कहलू है
यही से खीसी चूल्हा उपास से छोड़ ले बनी चल बू जाइब ना जी हमें दूर है कहां बा के हम ना जाइब सीट बुक करा दी। तब का क रुपया लागत है जी 200 लागत है जन लू, लेकिन देखो सीट फुल हो गई बा, 220 रुपया मांगा दाड़ा सा। का हो जाए उसे भी सीट फुल हो गल हम कोन हूं हतन बैठे जाए देखा आतना तू मोटा रहब नहीं आ एगो धूर खेलो के पतो हिया बिया हो आ जाई हां उ माने वाली है सरबे दादा। सरे स्टेट गांव टोला के आदमी जाता लेकिन ई हराम खोर हमार मरद हमरा के नहीं खे जाए दे चुतिया आ सुन ना ई का कहला कि हई हमार अपन लड़कियों को बोले लिया अपन दमदो को बोले लिया। अब बोलाइम ना हो साल भर पे खाली तदमी जाता हवन आ कतही ये कुल लोग के बुझाता है तना आदमी खा के पी के ओरिया देता उन्हें पलट गुलट देता तनी देवी देवता के तनी गंगा नाय के कद तनी पूजा हवन करे के कद त ई कुल नहीं के सफरत ना रुका हम भाई ना चला तनी तो तरह के लिया के चलम तो और कुल बताव। सब ठीक बा का लेके चलम जा खाऊ के पिए के बना लेवे के देखो कोले ये कनिया में ना जानते बाड़ू हम तो हम सब पड़ता है उधर दुगो नाती लेके घुमा तनी एने ओने हम का करम हो कनिया तो कोले है ना हो कनिया दूर खेलो के पतोइया के चाची जी कुछ बनाई मत रहुआ हम खास्टा ठेकुआ जन बनाए के होई तन बना ले तू हरा मन करे बना के तो बना ली ह हम ई ना कहम अब मान लो कि उ अगला हमरा के न खियाई तो हम तहार जिम्मेदारी नहीं देल तो कनिया ना देख दूसरे आपन साड़ी अपन सब जो जेकर बनाए के हाँ दूसरा साड़ी ले लिया एगो पहन लिया आ एगो झोला में डाल लिया कि नहा के और उनसे पहन कर नहीं आई ना लुगा तो का बड़ी करबू ये तो बात बा हो त का कहतन बबुआ ना जी हां ना आ जानी दादी ना जी हां ना ना ई इनकरा इनकरा के घर ही चाहिए चबेरे के तो ई कहीं निखन जा तो आ जादी कोइले होयन कोनो करम कि ना जाइब आ जान तनी अदरो नाला करम किस्मत वाला आदमी जे निमन करम कइले रहेला ना ई बात तो सही कहलू हो कनिया में ई बात ठीक कहलू हम ती कह देब कि हम आसानी के पैसा आके ले जाके दे देब 120 रुपए हुआ 220 रुपए ना 220 रुपया हाँ, हो तो 220 रुपए हुआ जानता हूँ एने से 110 रुपया 110 रुपया होने से 110 110 120 हाँ हम दे दे जाई जाई देखी रोतावन जाते चले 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 चल दोनों दोनों तो तनी का तो हमारा के मुंगा देले बाबा सब तनी के का कोई चल यूरिया रहन यार लगा देले बने कि टंगले चली ना करमाई के ना देवे के चाहिए हैं मन निमन पतो टोला में बाईसन सास के नाक में दम कइले रह तारी सन एथी कइले बाड़ी जा तनी झोरा में लुगावा डाल देवे पैसावा दे देब ना कह देब कि अपना घरे झोरा रख दे आ गप ते निकल जे मुनी सोनी भई बन जाते तेज सही यार ली सामान घरवा में हम तब तक बाप रे बाप निकल जाता नहीं फोन करी आओ तो नहीं खी जानू हम तैयार बानी हम ताकत नहीं उनकर आवे से पहले हम चल जाई ना त यहां त फिर जाए के बेरी मेन बात पर छेड़ फेड़ करे लगी हम चले वो चल रहे आई जी कनिया हां अब पहले कब के आके दुआरी पर खड़ा बाबू हो कब आ खड़ा बानी अरे हो ना दूर खेलवा के पतो ही ना आइल बच्चिया अभी ले आ कुछ जल्दी करी जा ना तो ऐसे दादा ये तना देरी हो जाता है तना देरी गांव घर में आदमी ए जे में जा चली जा चले छोड़ भीतर ये कवाड़ी दे देले ताला सिकरी दे देले ये नु कहा जाला आ सुनो तनी का तक उनका घर के ना कुंदन वाला टेम्पू खुल गई ना तो दूसरा का टेम्पो हमनी के बनी जा आ दूसरा का हमनी टेम्पो का धीरज के टेम्पू पे बनी जा आ उनका टेम्पू खुल गइल गइल सन तराइले गइल हसन मुंह गण चमकावते गंगा जी ना हाथ जा चालू करी जा चलो गंगा माई के ऊंची ऊंची आरती भैया एक रोली हो ए गंगा मैया अपनी लहर मोहे दिहा तू ता डूबी धासी मरी जैती हो ए गंगी मैया अपनी लहर मोहे दिहा तू ता डूबी धासी मरिया नहीं हरा दुखा किया तोरे ससुरा दुखा हो किया तोरा कंठ विदेशवा कमन दुख नैना रोवे हो एति वही की आ तोरा कंठ विदेशवा कमन दुखवा नोरा चुपे नाही मोरा ये गंगा मैं नहीं
गंगा मैया नहीं मोरा कंठ विदेश ऐसा कोखिया दुख हवे निखिया दुखाय बहे चुपा हो खा चुपे बानी हम ए तिवाई चुपे बानी हम काहे तड़े ई कहा जी हैं गोड़ लगवा गइल ऐ शटर गिराओ काहे तड़े सब कोई देखता देखत त लाज लागत तहरा अब मर्द के बात माने में लाज नहीं लागत काहे तड़ी पे काहे तड़े हदरा तोरा का माना नु करे कि आदरा तोरा नहाए नहीं जाए के हैं आह बेटो ला अरे शर्म बाकी ना हो ससुर लिखी ए भौजी तू चुप रहो मर्द मानुस देखे पूजाते कहली हमरा के उठ के गोड़ से सुबह आई हो रहा हैं हेलो कोई गोड़ से रे ए सुना हमार परिवार ही हो बेटवा घंगर करतो रहो का करत रहो तो लेखा में लवर्स बिया ई का करतो हो मुंह से मार दे वाला घर जा करी हो अरे हेलो होता था दे एकदम संगे पाप फोटो लगा तो देख ले शरीर का के पाप हो पिता में तनी बनी तो लेखा मन बड़ू बना दे मौके का हम हैं आदरा नहाए चलो तो गंगा स्नान करे चलो हो स्नान करे आहो बेटवा सालो भर तो तारा के बना के खियावते बाड़ी मरद के तो गला कह ई कौन तीर धाम हरे मरद ऐसन काम करते ना का काम करते माने का ई हमरा खियावते हमरा खियावते बीच रोड पर लेके इज्जत उतारत हवा बीच रोड पर तो बीच रोड पर इज्जत उतारी आहो मौगी तू ना पूछल रहो का अरे हां 50 साली पूछला चल नहीं बे आई हो नहीं बे निक लागत है कोई देखी त का कही लोग नहीं बे अरे नहीं बे चलो घरे जा अरे मॉडल नहीं थे का रे हेलो हेलो सही में बेटा आई हो रमा क्या कर रहे हैं कि बाल बच्चा हो जाए तो चलिए आदरा नहाए चाहे कोनो नहाए रहे दी बाल बच्चा के इंतजार हमरा ने क्या करे के हई धरी ना जाई एही जे मर जतनी जान दे तनी रोडवे पे आई ओने कहा रे ओने कहा रे होता है मेरा रोडवे पे सूत के जान दे दी ठीक नु समझाओ हो भौजी अरे इज्जत खराब हो दो खराब इज्जत का होता है समझ तू लगा तू जे डर ला त गंगा माइले हो हैं कि मार जाई ना टरकवा चढ़ जी त खुश हो जा हटा सुझ जाई उठ उठा हम मनावा चलो हो कने सुनी है नियर वो के बतावा तनी है सुनी लइका फैका कैसे होला सन एगो मरद में हानु सुतले से लइका फैका ना होला सन देवी स्थान पर जइलो से लइका फैका होला सन देवी मई के कोनो देवता देवी के खुश ना करम त कैसे होला कम से कम कह चाहत रहे नु कि लड़के खाली भाड़ा बखल में तमरे के नाम बोल दी ना तो कह देती कि जो न हो मेरा हानु के दिल में कितना दर्द बाकी रोड पे अपन जानते आगत यार वो बुझाता चाहे तो धनिया देखो हम गलती से तारा का मार पीट देनी है रोड पर ढेर लोग देख ला सब लेकिन सुना तो झोरा धर भौजी चलो सिंघड़ा का दुकान पहुंचे बचलो हम जूता चप्पल पहन के हम आवत लेकिन चल ना चप्पल पहन के ना आवल जाला ना सही ए गांगी मैया अरे गांगी ना है दादा गांगी से लीक हो गई गंगा को हो हां छुपा हो दीवाई छानो हो दीवाई तोहारा के देबो जोड़ा बेटा खेलैहा गोदिया हसीहा गोदिया आई भाड़ा ए टूटा दीवाई तो सुना कैसे कहब गंगा जी के भाड़ा बखल में तो कहने गंगा जी लड़की है तो यो लड़की वाला ना देखला हैं लड़की यो करम करे मतलब पंचर हो गई देख अरे दूसरे करूंगा देखे में देखी अपन ना दिला हम। तनी आज हो टेम्पो में का बैठत जाऊ हे ह चलो जा चलो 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 जाइए ए अंजी